हमरे नैहरे में भेज दीहा नौआ पिया भइल बा बेटौआ पिया ना। नौआ बाबूजी से कहले बाबू अम्मा जी से कहले नौआ बाबूजी से कहले बाबू अम्मा जी से कहले जानो बेटी घर से आइल बा जनौआ पिया भइल बा बेटौआ पिया ना। जानो बेटी घर से आइल बा जनौआ पिया भइल बा बेटौआ पिया ना। हमरे नैहरे में भेज दीहा नौआ पिया भइल बा बेटौआ पिया ना। हमरे नैहरे में भेज दीहा नौआ पिया भइल बा बेटौआ पिया ना। नौआ चाचा जी से कहले चाचा चाची जी से कहले नौआ चाचा